हेॾां पियो तकिड़ो वञी को ज़रूरी कम अथई छा? यार आसवर तोखे त ख़बर आहे दिलबर जे दग ते पियो वञा। मतलब त अञा तुंहिंजो इश्क हले पियो? जेसि ताईं सिसीअ में साव आहे आशिकी कबी दोस्त ओ खटनि भाग। ठीकु आहे अदा, मर्ज़ीअ जो मालिक आहीं। ओ चरिया इश्क कोन कयो थी तॾहिं तो अहिड़ियूं ॻाल्हियूं करें। भाउ इहो इश्क तोखे मुबारक हुजे, असां हलूं था। ठीकु आहे नाज़िया ये शादी चिता ॾिसी ॾिसां थी तुंहिंजी अखियुनि में केतिरो मुंहिंजे लाइ प्यार आहे। नाज़िया ये जेको बि मुंहिंजी अखियुनि में प्यार ॾिसींदी न इहो सिर्फ़ु तुंहिंजे लाइ ई आहे। मां वॾी ख़ुशि नसीब आहियां जो तो जहिड़े पीढ़ीअ जो प्यार मिलियो आहे। तोखां वॾो ख़ुशि नसीब त मां आहियां जो मरण खां पहिरियों ई मूंखे तो जहिड़ी ज़िंदगी मिली आहे। ईअं न चओ मरण जूं ॻाल्हियूं, मरण त तुंहिंजा दुश्मन। ऐं मुंहिंजी दुआ आहे त जीव मुंहिंजा सजण। हेडे वो तू है न जे मांजे भाउ खे सीआईडी करे गिरफ्तार करायो हां? अरे उहे बदमाशा शरीफ नहा के बुधायूं था तो उन जो नतीजो छा निकरंदो आ? कहां जी दादागिरी न हलंदव। अरे हेडे बुधायूं था तो के त दादागिरी कीअं थींदी आ। हाणे तोखे ख़बर पवंदी त असां दुश्मनी के थींदी आ। ए तो असां दुश्मनी करे सुठो न आहे कयो मरण लाइ तयार जुज। सुठो थी तो फेरिंग बंद कर जे करे आसम के कुछ थियो न तो सुठो कोन थींदाई याद रखजाई। सरमत तू असा जे विच में नाच परे थी वन असा जानो आसू जाने कादरा के मजलूम जे मथा जुल्म थे आई वो सरमत दिसे ना कादरा ना ये न थी सके बेहतर अथव त हलिया वञो न त अॼु वॾो नुक़सान थींदव। सॼो ॻोठु ॾिसंदव तव्हांजी बेइज़ती। लगे थो त तव्हांखे पंहिंजी ज़िंदगी प्यारी न आहे। अरे जिंदगी मौत ही परवाह तव्हां जहिड़ा बुज़दिल कंदा आहिनि। सुठो अथव त हलिया वञो न त ॾाढो बुरो थींदव। अरे फिटी असांजी न आहे, फिटी त तव्हां सभिनी भाइरनि जी आहे जो सरमद सां दुश्मनी था कयो। सरमद सां साबिर तव्हां वॾी ग़लती कई आहे आसिफ सां दुश्मनी करे। आसिफ असांजो मिटु आहे, असांजो दोस्त आहे। आसिफ असांजो दोस्त आहे, हुन सां बेवाजिबी थिए असां बर्दाश्त न कंदासीं। ही हक़ खे दॿाइण चाहिनि था,
ये कॾहिं बि न थींदो सच सच थींदो आहे कूड़ कूड़ थींदो आहे ठीक आहे अॼु जी हीअ मज़ाक यादि रहंदी हिन सां गॾु तोखे बि ॾिसी रहंदासीं तोखे बि हाणे पंहिंजे अंजाम लाइ तयारु अचो आसिफ बचाव न कुझु थियो त न आहे न अदा सरमद सच जी राह में अक्सर ईअं थींदो आहे ही त कुझु बि न आहे आसिफ तूं पाण खे अकेलो न सम्झ असां तुंहिंजा ॿाहिरि जो आहियूं आसिफ सां तोसां गॾु आहे मुंहिंजा भाउ तूं पाण खे अकेलो न सम्झ अचो तलम आसिफ सच सच ॿुधा इहे धाड़ा ऐं गुरू कॾहिं गोॾी थो हणी साहब तव्हांखे कंहिं ग़लति ॿुधायो आहे असां अहिड़ा माण्हू न आहियूं असां शरीफ़ माण्हू आहियूं साहब असां सची तड़ियो असां ते ॿियो बि तरीक़ो ईंदो आहे साहब जज़्बाती थोरो घटि असां सेठ रुस्तम खान जा माण्हू आहियूं विड़े तेड़े जा न बकवास बंदि कर कहिड़े बि ढिंग खाने जो छो न माण्हू हुजी हिन वक़्तु तूं कानून जत में आई साहब हुकुम कयो त ॾियूंसि वरी सटको साहब सटके ॼण खां अवग में सोचजांइ किथे सुभाणे ॻाल्हि ॻुचीअ में बची वञई ख़ामोश कानून खे धमकियूं थो ॾी साहब हिते ई ॻाल्हि खे ख़तमु करे छॾ त सुठो अथई फ़ाइदे में वेंदे अड़े तूं मूंखे रिश्वत लाइ थो चवीं ऐं तव्हांखे ख़बर हुजणु खपे मां रिश्वतखोर ऑफिसर न आहियां छा सम्झी सर ये वधीक नथा ॻाल्हाइनि हिनखे सिधो करिणो पवंदो साहब सर हुकुम कयो त हिननि खे ॿुधायूं त कानून छा थींदो आहे अॼु छॾियां थो सुभाणे सॼा ॾोह न ॿुधाए उफ़ट मारींदो मैं अहिड़ी कंदो साईं जो कंहिं कंहिंसां न कई हूंदी तोखे मोकिले साहब यार आसिफ पंहिंजो ख़्यालु कदो कर तोखे ख़बर आहे त कादुर वारा कारीहर नांग थी कारीहर नांग किथे डंगू न हणी विझंदी अदा सरमद अमां ठीक पिया चऊं आईंदा मां एहतियात कंदुसि पर ज़ालमनि ख़िलाफ़ मुंहिंजी जंग जारी रहंदी असां तोखे ईअं नथा चऊं त तूं ज़ालमनि सां न विढ़ अॼु आसिफ सिर बचाइण बि सुनत आहे फ़िलहाल वक़्तु जोश जो न पर होश जो आहे मिठा भाउ वधीक तूं पाण सियाणो आहीं अदा इमरान तूं ठीक थो चवे पर जेकॾहिं यार असां ज़ालम अॻियां सिर झुकाईंदासीं त कमु कीअं हलंदो कमु हलंदो आसिफ फ़िलहाल तूं सब्र खां कमु वठि कोशिशि कर घर खां ॿाहिरि बि न निकिरंदो कर अदा जी आहे त जान ज़िंदगी आहे त सभु कुझु थींदो अदा सरमद संगत जूं ख़बरूं ॿुधींदो न त कहिड़ा था हवाला कनि घर खां ॿाहिरि न निकिरो आसिफ यूसुफ जन सही था चवनि हर वक़्तु त असां तोसां गॾु कोन हूंदासीं न जो हुननि ज़ालिमनि सां मुहाॾो अटकायूं अदा मूंखे कोन थो लॻे कादुर वारा ख़ामोश रहंदा उन्हनि जी उन साज़िश में उन्हनि खे नाकाम करणो आहे ज़ालिम हिकु न हिकु ॾींहुं ज़रूरु ख़तमु थींदो यार तव्हां जूं ॻाल्हियूं मूंखे सम्झ में कोन थियूं अचनि जॾहिं असां तोखे चऊं था न आसिफ सम्झ उहो ई कर जेको असां तोखे चऊं था ठीकु आहे आसिफ जॾहिं को वॾो चवे न त उनजो चवणु वठिणो पवंदो आहे अहिड़ो चहिरो मुर्ख साम्हूं हूंदो त माण्हू चिताए त ॾिसंदो न मूं सम्झो कोन खालद खुली ॻाल्हि कर न सभु कुझु सम्झी सघंदी पोइ बि अचायो थी पुछे मूंखे लॻे थो त तूं चरियो थी वियो आहीं चरियो चवीं दीवानो चवीं जेका तुंहिंजी मर्ज़ी सो चओ तोखे सभु कुझु हक़ आहे मूंखे भला हाणे रस्तो ॾे त मां वञा घर देरि पई थिए मूं तोखे रोकियो किथे आहे तूं पाण त बीठी आहीं अलाए कॾहिं इहे ख़्वाब सचा थींदा